अरे, अरे, भजन कइसे? कइसे? हे परमपिता, या प्रभु। हे परमात्मा, हाँ। ये पतंग रूपी शरीर ला, शरीर ला। तैं कइसे बनाए हस प्रभु? प्रभु। बड़ा अद्भुत बने हे। बने हे। बड़ा सुंदर बने हे प्रभु। बने हे प्रभु। बड़ा सुंदर बने। बने हे। सही बात हे मोर भैया। आओ। हम सबके शरीर के बनैया। बनैया। हम सबके शरीर के गढ़ैया। गढ़ैया। वो कृष्ण कन्हैया हे मोर भैया। अच्छा। परमपिता परमात्मा हरे। आओ। हम सबके शरीर ला। आओ। कोई बड़े-बड़े डॉक्टर नहीं बना सके मोर भैया। अच्छा। डॉक्टर सिर्फ उपचार कर सकथे। आओ। पर हम सबके शरीर ला नहीं बना सके। नहीं बना सके भैया। हम सबके शरीर के गढ़ैया। आओ। वो कृष्ण कन्हैया हरे। कन्हैया, या, या, या। है ना? आओ। ऐसे तो मोर भैया। आओ। माटी के बर्तन ला गढ़थे। अच्छा। कुम्हार मन। अच्छा, अच्छा। पांड़े जाति के। आओ। अउ मोर संग में अभी तीन झन पांड़े बैठे। पांड़े हे। मोर अगल बगल में बैठे ना। आओ। ये मन पांड़े जाति के। पांड़े हे। जब घर में हमन काम करथे, आओ। तो अभी माटी के बर्तन बनाथे। बनाथे। तो एक ही माटी में। अच्छा। दिया बनाथे। आओ। कलसा बनाथे। बनाथे। कलौली बनाथे। आओ। घड़ा बनाथे। या, या, या। रंग बिरंग के बढ़िया सामान बनाथे। बनाथे। माटी एके ठन हे। आओ। पर अलग-अलग साइज के मन में बर्तन बनावत रहिथे। बनावत रहिथे। कोनो कड़िया बनाथे। अच्छा। कोनो डोरिया बनाथे। आओ। माटी के बर्तन बनाए के एकर मन के पास भारी कला हे। कला हे। बहुत बड़े कलाकार हे। अच्छा। बस वही प्रकार के मोर भैया। आओ। सबसे बड़े कलाकार कोन हरे? हाँ। वो हमर परमपिता परमात्मा। परमात्मा हरे। ऐसे तो हमर गांव-गांव में बड़े पेंटर हे। पेंटर हे। हमर गांव में बड़े-बड़े मूर्तिकार हे। कार हे। आओ। अरे हमर मूर्तिकार मन। आओ। कोनो भी देवी देवता के मूर्ति ला। आओ। एक हफ्ता के अंदर में तैयार करके दे देथे। दे देथे। आओ। ज्यादा लंबा समय नहीं लेवय। नहीं लेवय। एक ही हफ्ता में देवी देवता के मूर्ति तैयार करके देथे। दे देथे। ओकर पेंट ज्यादा दिन नहीं चलय मोर भाई। अच्छा। ओकर पेंट बहुत जल्दी उखड़ जाथे। उखड़ जाथे। थोरको धूप ला नहीं सहाय। अच्छा। ना पानी बरसात ला नहीं सहाय। अच्छा है भैया। ओकर रंग उखड़ जाथे। उखड़ जाथे। अउ हमर पेंटर मन के पास में, हाँ, ज्यादा कन सांचा नहीं रहय मोर भैया। अच्छा। दो चार सांचा रखे रहिथे। आओ। वही सांचा में ढाल ढाल के, आओ, देवी देवता के मूर्ति तैयार करथे। करथे। अउ हमर परमपिता परमात्मा हा, आओ, हम सबके शरीर ला बनाए बर, अच्छा, बहुत लंबा समय लेथे मोर भाई। अच्छा, वो तो आध हफ्ता लग जाता है। एक हफ्ता नहीं सुधरय मोर भैया। अच्छा, तो दिन लग जाता है। बहुत लंबा समय लेथे। अच्छा। 7 महीना, 8 महीना, अच्छा। 9 महीना, 10 महीना में तैयार करथे। करथे। हमर गांव के पेंटर मन, आओ, 7 दिन, 8 दिन, आओ, 9 दिन, 10 दिन में तैयार करथे। आओ। पर हमर परमपिता परमात्मा, आओ, भगवान कृष्ण, या, या, हम सबके शरीर ला बनाए बर, आओ, 7 महीना, 8 महीना, अच्छा, 9 महीना, 10 महीना समय लेथे मोर भैया। लेथे। एकदम सोच सोच के बनाए हे मोर भैया। अच्छा, कैसे कैसे बनाए गा? मानव चोला अजब बनाए। बनाए। नस नाड़ी का जाल बिछाए। जाल बिछाए। सूजी धागा हाथ न लगाए। अच्छा, सूजी धागा घलो नहीं लगाए? नहीं लगाए मोर भैया। अच्छा। सूजी धागा लगाए दिखत हे का? नहीं लगाए भैया। कोनो में सिलाई नहीं दिखत हे। आओ। है ना? आओ। एकदम सोच सोच के बनाए हे। बनाए हे। अउ आगी में सेक सेक के तैयार करे। अच्छा। काबर आगी में सेक के तैयार करे हे? आओ। चाहे ये धूप में खड़ा हो जाए या पानी बरसात से खड़ा हो जाए, खड़ा हो जाए। एकर रंग नहीं उधड़ना चाहिए। चाहिए। आगी में सेक सेक के तैयार करे। अच्छा। अब मोर भैया, आओ। कोनो करिया बनाए हे, बनाए हे। कोनो गोरिया बनाए हे, बनाए हे। कोनो मोटहा बनाए हे, अच्छा। कोनो पातर बनाए हे, बनाए हे। कोनो 5 हाथ के लंबा बनाए हे, लंबू बनाए हे। कोनो बौना बनाए हे, अच्छा। कोनो चतुर काया भाई।